पीरियड के दर्द सब महिला खाती एगो आम समस्या है, जवना के चलते उनका रोजमर्रा के काम करे में परेशानी होखेला। लेकिन आज हमनी के कुछ आसान अवुरी कारगर घरेलू उपाय बतावे जा रहल बानी जा जवन की आपके पीरियड के दर्द से राहत पावे में मदद करी। पहला आज सबसे आसान उपाय बा गरम पानी से नहाए के। गरम पानी से हमनी के मांसपेशी के अकड़न कम हो जाला, अवुरी शरीर में आराम महसूस होखेला। गरम पानी से खून के संचार में भी सुधार होखेला, जवना के चलते पेट अवुरी कमर के दर्द धीरे धीरे कम हो जाला। अगला बेर जब भी पीरियड के दर्द होखे त ई गरम शावर जरूर आजमाई। दूसरा कारगर उपाय बा गरम पानी के बोतल भा हीटिंग पैड के इस्तेमाल से गर्मी लगावल। हीटिंग पैड के हल्का तौलिया में लपेट के अपना पेट पर राखी। हीटिंग पैड के गर्मी से मांसपेशियन के आराम मिलेला, जवना के चलते पीरियड के ऐंठन धीरे धीरे कम होखे लागेला। त ई आसान उपाय जरूर अपनाई। अगर दर्द तेज हो रहल बा त हल्का मालिश भी मददगार हो सकता। मालिश से शरीर में एंडोफिन नाम के हार्मोन निकलेला, जवन की प्राकृतिक दर्द निवारक दवाई के काम करेला। एकरा से आपके तनाव कम हो जाला, अवुरी आराम मिलेला। ऐसे अगला बेर पीरियड के दौरान हल्का मालिश कईल मत भूली। अब एगो औरी बढ़िया समाधान के बात कईल जाव। व्यायाम, योग, पैदल चलल, साइकिल चलावल भा तैराकी से खून के संचार में सुधार होला आ पीरियड के दर्द कम हो जाला। संगी व्यायाम से एंडोफिन निकलेला, जवन की पीरियड के दौरान आपके मूड के भी निमन राखेला। अगर दर्द बहुत ज्यादा बा त डॉक्टर से सलाह लेला के बाद आप पैरासिटामोल चाहे इबुप्रोफेन जैसन दवाई भी ले सकतानी। ई दर्द अवुरी सूजन के कम करे में मदद करेला। ई दवाई आपके शरीर में मौजूद रसायन के भी कम करेला, जवना से दर्द अवुरी ऐंठन होखेला। ई टिप्स आजमा के देखी आ कमेंट में जरूर बताई कि कवन टिप रौरा के सबसे बेहतर लागल।